हमरा खानी तो भागे न केहू के हमार तो पापा सोचते तो ऐसा घर ना खोजता जैसन हमार मिल गल बा। वाह जिया चलो मेकअप कली तनी हम हाई कान में के पहनी कि हाई कान में के पहनी बाली। वाह बहुत अच्छा लगा। तू रात दिन खाली मेक में रहत रहू। वाह हाई कान में के पहनी कि हाई कान में के झुमका पहनी बड़ी अच्छा बा। का हो तू खाली ऐसना पाउडर में रहत रहू। कार करे के ढंग ना आवेला। कार करो कार क्या करी काम करे तन छुगा दे तनी का आय काम करते तो छुआ जाता मेकअप में रहबू। हां तो मेकअप में ना रही ऐसे पाउडर ना लगी। हम तो जवान बनी हीरोइन बनी तो हम काम ना करे हम मेकअप करे का ना काम करबू के बंद करी। आई बर्तन ना धोई खाली मेकअप में रहबू। बर्तन धो क्या धोई बर्तन धो देम तो का हो जाई। हम कभी का हल्ला करे हमर पढ़ाई डिस्टर्ब हो जाता तनी समझ नहीं खाओ। देखा तनी बबी तनी मेकअप करे ला बैठ गई नहीं त झाड़ू ले ले आइल बड़ी बहावत रही झाड़ू ले ले लिया मेकअप देख ले लिया हमर कोइल तो मर लगा तारी। हां त लव मैरिज कइले बाड़ी त परी बन गइल बाड़ी पापा के परी त का धंधा ना करे का है बर्तन पड़ल भाई घर पड़ल भाई दुआर पर से कके आवत है। ए बताई उनकर और से बोले हां उनका और से बोले उनकर बड़ी व्यवस्था कर बनियो ना तहरा व्यवस्था कर। ए हमरा के व्यवस्था को के करे वाला नहीं खे तू क्या करे हम बानी समझ गइल हमरा भी मालिक है बहुत काफिर बाड़ा अपना मालिक के राज करता है मतलब ऐसा पाउडर में रहबू। हां तो रहम ना हमर बता किन के देता आलू जो हमरा के हम झगड़ाइल बानी देखा ना ई कथी बाड़ी हम त झगड़ाइल बानी ई नीमन बाड़ी देखा निमन बाड़ी ना त निमन बाड़ी बाकी कारण नहीं की कर सूरत भर नु बा काम का नहीं की कर दे का नहीं करावत का नहीं करावत तू का नहीं कर ठीक बा हम काम कर देम बाकी को दी हमरा से झगड़ा उगड़ा मत करो। अब गे हमरा से झगड़ा कोई तो छोड़ के भाग जाए परम बर्तन भरिया कुछ भी ना मालूम तो नहीं दोनों जना करलो तू कहां जाए बताओ करम का नीमन बाड़ी त इनका से कराव का करी का ना कर देख ले लू। हां देखा तनी कर बड़ी बड़ी बड़ तो हमरा से झगड़ाइन बाड़ी आई नीमन बाड़ी त नीमन बाड़ी त निमने नु कहे तो काम करा ना लो ए त काम तू है कर द नीमन बाड़ी त निमन कही ना करम काम ना करे देख ले कौन दोनों जने लड़ा दारू लगा नु अपने बता के लगा भाग जाए। अब भाग दे तो का हो जाए तो नहीं लड़ा दारू लोगन दोनों जाने नु फिर हम भाग जाए केकरा संग भाग जाबू केकरा संग भाग जाबू ए बबी तो बहुत ये भागे के एगो भाग केल के फिर इज्जत माटी में मिलाई। हां एकरा का पीटल जरूरी बात ना के माई नहीं छी ना तो माई आई बाप रे बाप आज जरूर तो जल्दी कर का मतलब करे ई कहत क्या हम भाग जाएंगे तो भाग कर ले भैया एकरा के भगा के दूर बड़ा कहत के भाग हम अपना दूल्हा के कोनी हम भाग जानते दोनों का दोनों हम लोग मारे लग रहे बड़े मारे तनी के नीमन मार तनी के चल नीमन बाटे चल भागे के करिया कहां ला जाता हम गाड़ी में कर दे मेकअप करे काय कह दिया भाग जा तू जाइबो ता जाइबो ता ना मेकअप कर भाई गलती हो गेला हम कनिया भागे के करिया तू कम नहीं तू पूरा हो गेल नया भी है त मेकअप ना करी काय